सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। महाराष्ट्र में सियासी उठापटक जारी। महाराष्ट्र के मुख्यमंत्री उद्धव ठाकरे मुख्यमंत्री आवास छोड़ के अपन मातोश्री पहुंचलन, बाकी पद न छोड़लन। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आदिवासी महिला राष्ट्रपति उम्मीदवार द्रौपदी मुर्मू के प्रत्याशी बनावे पर खुशी जाहिर कैलन। द्रौपदी मुर्मू कल राष्ट्रपति पद लेल कर सका हथन अपन नामांकन। प्रधानमंत्री मोदी हो सका हथन प्रस्तावक। 24 घंटा में कोरोना संक्रमण के ग्राफ सीधे दुगना हो गए। बिहार के नेता प्रतिपक्ष तेजस्वी यादव कहलका कि हिंसा शांत है, बाकी आंदोलन न। 6 जोड़ी सावन मेला ट्रेन 14 जुलाई से चलावल जाए। पीरपौती विधायक इंजीनियर ललन कुमार के शेल्टर होम पर चलल बुलडोजर। सीतामढ़ी के सोनबरसा में नशेड़ी सभे के पकड़े गए पुलिस बल पर होल हमला, 19 जवान घायल। एगो स्कॉर्पियो पेड़ से टकराए, मनेर के पूर्व मुखिया समेत 2 आदमी के मौत मस्तपुरा बोधगया में हो गया। रूस यूक्रेन के बीच लड़ाई जारी। अफगानिस्तान में भयंकर भूकंप आयल, रिक्टर पैमाना पर तीव्रता 6.1 आंकल गए। 1000 से बेसी आदमी के मौत के खबर त 1500 आदमी हो गलन घायल। भारतीय मूल के आरती प्रभाकर बनलन बाइडेन के विज्ञान सलाहकार। इंग्लैंड में खालसा टीवी खालिस्तान के कर रहा प्रचार। गया जी एयरपोर्ट के विकास लेल 268 करोड़ खर्च कैल जाए। विष्णुपद मेला के तैयारी शुरू। 100 गो सरकारी भवन में ठहरतन पिंडदानी। बजीरगंज और फतेहपुर से बालू लदल 7 गो ट्रैक्टर के साथे एगो जेसीबी मशीन पुलिस बरामद कैल। और अब कुछ खेल के समाचार। एशियाई साइकिलिंग में रोनाल्डो रजत जीते वाला पहला भारतीय बनलन। भारतीय महिला क्रिकेट के कप्तान बनलन हरमनप्रीत। कुश्ती में भारत के भेटायल 8 गो स्वर्ण। रणजी के फाइनल में मुंबई पहला दिन बनौलक 5 विकेट पर 248 रन। जहाँ तक मौसम के सवाल है, जहाँ तहाँ पानी तो बरस रहा है, बाकी ढेर जगह अभी वो तड़के गर्मी गिर रहा है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते। चले चले अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।